ओ एक गाम के जोहड़ में सरपंच नै मच्छी गिरवा दी। सारा गाम परेशान हो रह्या। क्यों? म्हैस महंगी आवै, उसमें म्हैस भी जा अर कई म्हैसां के थण काट लिए। आच्छा नुकसान बण लिया। एक दिन इसा सूत बैठ्या गाम में, एसडीएम साहब आएगे। सारा गाम कट्ठा हो रह्या। बोल्या, जी कोई गाम की दिक्कत हो? बोल्या, जी एक दिक्कत है। बोल्या, क्या? बोल्या, गाम के जोहड़ में सरपंच साहब नै मच्छी गिरवा दी। अर बोल्या जी, महंगी म्हैस आवै है, कई म्हैसां के थण काट लिए। अर बोल्या, तेथण होगी, घणा नुकसान हो रह्या है। अर बोल्या जी, जोहड़ नै खाली करवाओ। बोल्या जी, ध्यान देंगे। एक सुलफे की घूंट मार रह्या, वो भी आया, हाथ जोड़ के बोल्या, एसडीएम साहब, मैं भी बोल सकूं हूं? गाम आळे न्यू बोले, भाई तू भी बोल। एसडीएम साहब न्यू बोल्या, भाई बोलो। बोल्या जी देखो, म्हैस मान्ना, बोल्या, लाख 1.5 लाख तै कम कोन्या आंदी, नुकसान है। बोल्या जी फेर भी, बोल्या, म्हैस तो तेथण हो जा, खटा जा, अर जब बोल्या को नुहाणिया बड़ जा तो जी, बोल्या, फेर के करे? ओ एक गाड्डी लेके जा, अर रोड पे एक नई ही उम्र की बेहोश होई पड़ी। उन्नै बड़ी दया आई, उन्नै बैठा के गाड्डी में अर हॉस्पिटल में ले गया। वो हॉस्पिटल में ले जाए पाछै डॉक्टरां नै एडमिट कर दी, थोड़ी देर पाछै आए, बोल्या जी मुबारक हो। बोल्या के बात? बोल्या जी आप बाप बण गए। बोल्या जी मैं तो, बोल्या, रोड पै तै ल्याया था, मैं तो इन्नै जाणता है कोन्या। बोल्या जी ऐसे नहीं, आपका डीएनए टेस्ट होगा, कदे झूठ बोलते हो। वो खून टेस्ट करया, डीएनए टेस्ट होया। बोल्या जी बड़ी खुशी की बात है, आप सच बोल रहे थे, ये बच्चा आपका नहीं है। गेल्यां पुलिस बुला राखी। बोल्या जी इसका तो नहीं? बोल्या ना जी, ये तो, बोल्या, सारी उम्र, बोल्या, बाप बण ए नहीं सकता। एक बै हांस्या फेर रोया। पुलिस आळे न्यू बोल्या, हांस्या क्यों? बोल्या जी हांस्या तो न्यू अक मैं पहले कहूं था मैं झूठ नहीं बोलता, यो बाळक मेरा कोन्या। बोल्या फेर रोया क्यों? बोल्या मैं रोया न्यू इसकी बेबे का, बोल्या, फेर घरां दो हैं, किसके हैं? 1.5 लाख रुपया की म्हैस ले आया। अर किस्मत इतनी खराब, इसी ऊक चूक लागी, ल्याए पाछै थण खराब हो गया। इब उसकी बहू भूंडा मुंह कर री। एक पड़ोस में तै ताई आगी, न्यू बोली, ए बहू, ये इतना भूंडा मुंह क्यों कर रही है? न्यू बोली, ताई, तेरा बेटा, बोल्या, 1.5 लाख की म्हैस ले आया था। बोल्या, फेर के होया? बोल्या, ताई, थण खराब हो गया। न्यू बोली, आए, मंदिर में गई थी? बोल्या, ना। बोल्या, मंदिर में जा, अर इतना बढ़िया बाबा जी आ रह्या है, तेरे सारे संकट कट जाएंगे। इब वा बहू उस ताई की सुणकर मंदिर में गई। बाबा जी बैठ्या, आदेश महाराज जी, आदेश माई। बोल्या, बाबा जी, 1.5 लाख रुपया की म्हैस ले आई थी। बोल्या, के होया? बोल्या, बाबा जी, थण खराब हो गया। बाबा जी न्यू बोल्या, एक बात बता। बोल्या, के? मंदिर में दूध चढ़ा गए थे? हाय बाबा जी, भूल गई, कोन्या चढ़ा गई। खेड़े पै दूध चढ़ाया था? हाय बाबा जी, खेड़े पै भी ना चढ़ाया। बोल्या, थान पै दूध चढ़ाया था? बाबा जी, थान पै भी कोन्या चढ़ाया। इब बाबा जी कै छो बण गया। न्यू बोल्या, ना मंदिर में दूध चढ़ा राख्या, ना खेड़े पै, ना थान पै। बोल्या, और थण बाबा खराब होगा। म्हैस नई होण लागी। अर वो भाई बाहर रहवै अर उसकी बहू उस बाळक नै लेकर वा म्हैस नई करवाण चली गई। एक स्यामी जोहड़ के ऊपर ताऊ की बैठक, ताऊ होक्का पीवै अर जोहड़ के ऊपर पंचायती झोटा, वो झोटा चढ़्या। उस बहू आगे तै पकड़ री, बहू नै दिख्या कोन्या, अर वो बाळक नै न्यू बोली, अरे ओए, इब बाळक नै के बेरा? न्यू बोल्या, माँ, मन्नै तो ना बेरा। बोल्या, देख, वो तेरा ताऊ होक्का पीवै, उसनै बूझ गा। वो बाळक उस धोरै गया, ताऊ। बोल्या, हाँ। बोल्या, म्हारी म्हैस होई? बोल्या, और ऊपर यो अमरूद तोड़न चढ़्या था भाई। बोल्या, भाई ठीक सै दादा, एक काम करिए। बोल्या, के? सवेरे तकिए नीचे 100 रुपये पाणे चाहिए। बोल्या, पा जाएंगे। बोल्या, तू गोली दे दे। छोरा ऊत था, वा 100 एमजी की वा लाल गोली दे गया। इब तड़के छोरा उठ्या, छोरे कै याद, दादा में 100 रुपये हैं भाई, 100 रुपये लेणे हैं। छोरा गया अर तकिया ठाया, तकिया नीचे 600 रुपये धरे। छोरा न्यू बोल्या, रै दादा बड़ा ईमानदार है, 100 रुपया की बात होई थी, तकिया नीचे 600। दादा धोरै गया, न्यू बोल्या, दादा। बोल्या, हाँ भाई। आराम होया? बोल्या, आराम होया भाई, कती जी सा आया। तू बड़ा ईमानदार, के बात रै? 100 रुपया की बात होई थी अर तकिया नीचे रुपये पाए 600। न्यू बोल्या, छोरी चोद के 500 तेरी दादी धर गी। अब आपके बीच महाशय सुरेश नंदानी। वो एक भाई हलवा अर उसकै ठाडी बीरबानी आगी। बीरबानी ठाडी, ओ हलवा, अर इब काम तो सारे करणे पड़े। वे काम लाग गए, काम लाग गए, पाछै 5-7 मिनट पाछै वो काम हो गया। अर इब कुंगर ऊपर आंख मीच गया। 5-7 मिनट बाट देखी, उठ लेगा ना उठ्या, वा न्यू बोली, मर ले, उठ ले, हो लिया काम। आंख मीचे मीचे, ए बोल्या, मेरे बस की बात कोन्या, तू ए लिकड़ जा तळै तै। तो भाई, इसा काम ना हो जा। हांसै अर कोई भाई गलत ना समझियो, ओ ना बण जा दो ढब्बी, आच्छी गहरी दोस्ती, बढ़िया लाड प्यार। एक ब्याह्या गया, एक कुंवारा रह गया। जो कुंवारा रह गया, वो उनके घरां रोज जा ब्याहे होए कै, अर उसनै देखते उसकी बहू हांसण लाग ज्या, उसकै जी सा आवै। ओहो, ब्याह का तो सूत ना बैठ्या था, लेकिन याड़ै बात बणैगी, देखते ही हांसै है। एक दिन दोनूं ढब्बी पीण लाग रहे, नशे बण के एक दो पैग ज्यादा लिया गया, डट्या कोन्या गया। मलंग उसतै ए न्यू बोल्या, बोल्या, बा तेरा भी किमे ना फंड। बोल्या, क्यूं रै? बोल्या, बा तेरी बहू चालू है। बोल्या, हैं? बोल्या, हाँ। तन्नै के बेरा? बोल्या, मन्नै देखते ही हांसै है। मैं जब भी थारे घरां जाऊं, मन्नै देखते ही हांसै है। न्यू बोल्या, रै ओ पागल, वा न्यू ना हांसदी। बोल्या, और? बोल्या, वा शुरू आळे दिन, वो सुहाग रात आळे दिन न्यू कह थी, हाँ जी, आप जो यो काम करो हो, यो पहले भी कर राख्या है। अर बोल्या, मन्नै तेरा नाम ले राख्या है, न्यू हांसै है वा। अब आपके बीच महाशय सुरेश नंदानी।